वेलकम बैक नाज़ीन असां छाकाणि त हीअ ई कॉमर्स जी फील्ड आहे ऐं इन करे ई कॉमर्स ॾिसो त फर्स्ट ईयर एंटर में ई कॉमर्स बि थिए थो इंजीनियरिंग बि थिए थो ऐं मेडिकल बि उहा तव्हांजी चॉइस आहे त जंहिं बि फील्ड में वञणु चाहियो हीअ छाकाणि त ई कॉमर्स जी फील्ड आहे इन करे तव्हां था त लाज़मी आहे त फर्स्ट ईयर एंटर बि ई कॉमर्स में करियूं लाज़मी नाहे तव्हां में कयो इंजीनियरिंग में

पर पोइ मां अर्निंग करे रहियो आहियां ऐं जिन मास्तर बी ए कयो आहे उहे वीह पंजवीहनि हज़ारनि जे काफ़ी जॉब करे रहिया आहिनि बिल्कुलु सही अच्छा पहिरियां तव्हांजे पेरेंट्स जे बाबति मूं न पुछो त तव्हांजा पेरेंट्स हिन वक़्तु ख़ुशि आहिनि पहिरियां जॾहिं तव्हां चयो त आउं हर बि कंदो हुअसि ऐं इलाही शयूं ज़ाया बि करे छॾियूं छाकाणि त तव्हांजो क्रिएटिव माइंड हो हिन वक़्तु वा तव्हांजे वालदेन जो छा तासुरात आहिनि जी बिल्कुलु ख़ुशि आहिनि ऐं सपोर्ट बि आहे ऐं ज़रूरी पियो आहे त हर वालदेन पंहिंजे ॿारनि खे इन फील्ड में सपोर्ट करे तो तो इन लाइ हिन टाइम असां नथा सम्झो हिन ॻाल्हि खे लेकिन फ्यूचर ॾिठो वञे त हिन जी वॾी डिमांड आहे फ्रीलांसिंग जी ऐं हिन टाइम पाकिस्तान फ्रीलांसिंग में चोथे नंबर ते आहे ऐं फोर्टी सेवन परसेंट पॉप्युलेशन फ्रीलांसिंग करे रही आहे तव्हां भले गूगल ते सर्च कयो त ॾिसो अॼु फोटी सेवन आहे एटी बि थी सघे थी सही त को दुनिया चेंज थी रही असां अगरि चैन न थींदासीं त असां पहुची थी सघूं था दुनिया खां सही अच्छा फ्यूचर प्लैन्स छा आहिनि मुंहिंजो प्लैन आहे त असां माण्हुनि खे ट्रेंड कयूं हिन तरफ़ ऐं पंहिंजी हिकु सॉफ्टवेयर कंपनी लॉन्च थी कयूं पंहिंजी हिकु एजंसी जिते असां दुनिया भर जी कंपनीनि सां गॾु कमु कयूं ऐं साइड में पंहिंजो हिकिड़ो वॾो इंस्टीट्यूट जंहिंजी ब्रांच पाकिस्तान जे हर वॾे शहर में हणूं त जीअं पाकिस्तान जो हरहिक माण्हू हरहिक औरत जंहिंखे जॉब न आहे मुस्तक़बिल में त उहे इन शइ खे सिखी करे इंटरनेट जे ज़रिए उहे कुझु पंहिंजी आमदनी में इज़ाफ़ो करे सघनि मूंखे इहो ॿुधाइजो त इन इंटरनेट वसीले यूट्यूब वसीले इन्हनि सर्विसिस खां अलावा ॿ यूट्यूब ते को स्कोप आहे फॉर एक्ज़ाम्पल इलाही सारा नौजवान शागिर्द सिंगिंग में शौंक़ु बि रखनि था उनखां पोइ ॿियूं बि इलाही था तव्हां छा था इन शयुनि स्कोप आहे बिल्कुलु स्कोप आहे तव्हां वटि मोबाइल फ़ोन आहे तव्हां कैमरा खणो तव्हां पकिड़े करे वीडियो खणी करे तव्हां स्टाट इन स्कोप अगरि काई लेडीज़ आहे जंहिंखे कुकिंग करणु अचे थी त उहा कुकिंग सेखारे सघे थी जंहिंखे ब्यूटी में इंट्र्स्ट आहे उहे ब्यूटी जी अवेयरनेस पेई सघंदा तव्हां कंहिं बि फ़ील्ड में आहियो गेम्स जी फील्ड में, में ट्रेवलिंग जी फील्ड में तव्हांखे जंहिं शइ में इंट्रेस्ट आहे तव्हां माण्हुनि जे साम्हूं अचो दुनिया खे ॾेखारियो अगरि तव्हांजी शइ सुठी हूंदी त दुनिया त तव्हांखे एप्रिशिएट कंदी लेकिन तव्हांखे यूट्यूब तव्हांखे इनकम ॾींदो बदिले में बिल्कुलु सही अच्छा एसर मूंखे इहो ॿुधाइजो त था हाणे फर्स्ट ईयर में तव्हांजो एडमिशन थींदो फर्स्ट ईयर में भला जेका एजुकेशन आहे उन ते बि फ़ोकस रहंदो या ऑनलाइन वर्किंग में अॻिते वधण जो शौक़ु आहे बिल्कुलु उन ते बि फ़ोकस हूंदो मुंहिंजो एजुकेशन ते बि ऐं में असां ऑनलाइन कम खे मां खणंदो आहियां इन लाइ त इहो फ्यूचर आहे ऐं ॾिठो एजुकेशन जे बारे में मां ॻाल्हि चवंदुमि त सिंध टैक्स बुक आहे

उनखे सेखारियो बि लेकिन ॻाल्हि इहा थी वई त उहो वरी स्कूल बि लेफ्ट करे वियो ऐं घर अची करे हिन कम ते लॻी वियो सही इन जो मक़सदु आहे त का नंढड़ी लेवल जी जॉब करे थो को माण्हू ऐं हंड्रेड एंड प्लस परसेंट इन में भर थी थो वञे स्किल सेट ॾाढो मज़बूत करे वञे त पोइ हू पंहिंजी जॉब खे बि स्किप करे फुल टाइम हेॾा मूव थी सघे थो बिल्कुलु अगरि तव्हांजी छहनि महिन एक्सपेंसिव महीने में

इहो ई मक़सदु आहे सही आहे असां सही अव्हांजा ॿाहिरि ऐं अव्हां जा जेके पेरेंट्स आहिनि उन्हनि जो, जो छा प्लैन आहे पंहिंजे खानदान वारनि खे बि उन सां गॾु गॾु पंहिंजे शहर वारनि खे बि अवेयरनेसनेस ॾियण लाइ अव्हां त थोरो एम्फिसाइज़ कंदा आहिनि उन्हनि चवंदा आहिनि त यार मदद कयो माण्हुनि जी बिल्कुलु मुंहिंजो शौंक़ु आहे ऐं काफ़ी माण्हू हिन बारे में पुछा कंदा आहिनि ऐं ॾिसंदा आहिनि त तव्हां कीअं करे रहिया आहियो हिन कम खे एतिरी एज में लेकिन ॻाल्हि इहा आहे त तव्हांजो शौंक़ु ऐं तव्हांजी महिनत जिते आहे उते तव्हांजी एज न ॾिठी वेंदी आहे बिल्कुलु सही सही अच्छा अव्हांजे ख़ानदान में मिसाल जे तौरु अवां जा गहिरा रिलेशन ॾिसजनि भाइर आहिनि भेनरूं आहिनि उन्हनि जो बि शौंक़ु इन फ़ील्ड न आहे उन्हनि जा पंहिंजा पंहिंजा ख़्यालात हर इंसान जा पंहिंजा ख़्यालात आहिनि ऐं पूरे खानदान में हिकिड़ो मां ई जेको इंटरनेट ॾे हिन पासे मूव थियो सही अमी भला केतिरो सेटिस्फाइड आहियो इन फील्ड खां भला मां बिल्कुलु हंड्रेड सेटिस्फाइड आहियां ऐं मुंहिंजो ख़्वाब आहे त मां लखनि माण्हुनि इन फील्ड में आणियां मूंखे इन फील्ड सां वॾो मोहबत ऐं प्यारु सही अच्छा इन <laughs> फील्ड वसीले केतिरो चाहत ऐं सुञाणप शोहरत मिली <laughs> आहे ऐं अलहम ला सुठा मिलंदा फेसबुक ते ऐं ॾाढी रिस्पेक्ट मिले थी ऐं तव्हांजी फील्ड उहा आहे जेकी तव्हांखे रेस्पेक्ट बि ॾिए मज़ो बि ॾिए ऐं जंहिं माना थकिजो बि न हिन में अगरि मां ॾींहं में टे कलाक रेस्ट कंदो आहियां ऐं मां चोवीह कलाक कमु कंदो आहियां त निंड न ईंदी आहे उहा फील्ड आहे जंहिं में रेस्पेक्ट बि मिले थी तव्हांखे इज़त बि मिले थी ऐं तव्हां सेटिस्फाइड आहियो त उहो तव्हांजो हिकिड़ो पैशन आहे सही अच्छा अव्हांजा शिकारपुर में भला वर्कशॉप कराइणु कॉन्फ्रेंसिस कराइणु अहिड़े क़िस्म जा फ्री लॉन फ्री कोर्सेस हिकु ॾींहं जो वर्कशॉप कराइणु जेको इरादो रखो था कया आहिनि या मुख़्तलिफ़ इदारनि कॉन्टेक्ट में आहियो बिल्कुलु असां हिन टाइम शिकारपुर में इंस्टिट्यूट ऐं एवरी सैटरडे मीटप्स रखंदाऊं ऐं इन अलावा इनशा हाणे शिकारपुर में वॾो सेमिनार अरेंज कंदासीं वर्कशॉप्स जिते असां माण्हुनि खे अवेयरनेस ॾींदासीं त उन्हनि जी जेकी पुराणी सोचमेंट या प्राइवेट जॉब करण वारी उन खां मूव थी करे उहो इन टेक्नोलॉजी में कीअं थी सघंदा सही अवी छा था सम्झो त अव्हां जे अचण इदारे अचण खां पोइ अवांजे अवेयरनेस केतिरी शरा वधे थी शिकारपुर में जॾहिं असां स्टाट कयो त अवी कोई फ्री न थींदो ॾिठो शिकारपुर जे अंदरि ऐं जॾहिं स्टाट कयो त हलाया ऐं अलहम ला असांजा हाणे शिकारपुर में असां तव्हां ॾिसो तव्हांखे काफ़ी फ्रीलांसर्स नज़र ईंदा फाइबर ते ऑपवर्क ते डिफरेंट प्लेटफॉर्म्स ते कमु कजे त उन में एम इंस्टीट्यूट हिकिड़ो वाइद वॾो क़ीमती रोल प्ले करे रहियो आहे जंहिं सिटी में कॾहिं फ्रीलांसर जो नालो त न पियो थिए अॼु हिते फ्रीलांसर ऐं सर मूंखे वा, इहो ॿुधाइजो त जेके नौजवान पंहिंजी कंपनी खे अॻिते ग्रो कंदे नज़र अचनि था या ग्रो करे ग्रोथ करे वञनि था त पोइ उहे फॉरेन वञण जो

त तव्हां रोशन बि पाकिस्तान में कयो बजाए खे तव्हां <च्था> फॉरिने वञो इंटरनेट मतिलबु को फ़ासिलो न आहे न कराची न हैदराबाद न शिकारपुर सभु हिकु आहिनि फेसबुक आहे सभु असां कनेक्ट थी सघूं था सही ज़बरदस्तु सहसनि तव्हां ज़बरदस्त कचहरियूं थियूं ॻाल्हियूं बि थियूं ऐं सां सुवाल बि वेंदे वेंदे तव्हां नौजवाननि खे पैगाम ॾियणु चाहींदव मां पैगाम इहो ॾियणु चाहींदुमि त ॾिसो तव्हां सोरहं साल स्टडी कयो था પર તવા કે કોઈ ભી સ્કૂલ يا કોઈ ભી ડાટ તાકે જોબ જી ગેરંટી ન નહી દો તવા એજ્યુકેશન ભી حاصل કયો ગડ મે સ્કિલ ભી સકો તો ખુદા ના ખાસદા અગર તાકે સુબાણે કઈ જોબ નથી મિલે તા પંજી ફેમિલી સપોર્ટ લાઈ ઇન્ટરનેટ આ સ્કિલ જે ઝરીએ તા પંજી ફેમિલી આ પંજી લાઈફ કે બેલેન્સ આ સપોર્ટ કરી સકો જબરદસ્ત અહેસન नाज़ीन ना आउं सम्झां थो अॼु जंहिं फील्ड ते पाण तब्सिरो कयोसीं कचेरी बि कईसीं इहो नंढिड़ो आहे जेको पंद्रहं सालनि जो छोकिरो आहे पर माशाला उन जी हैंडसम अमाउंट सैलरी पाण चई सघूं था इनकम चई सघूं था अगरि हू अर्न करे सघे थो त असी ऐं अमी छो न आउं सम्झां थो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकु शइ जी ज़रूरत आहे उहा आहे त पंहिंजो दिमाग़ु इस्तेमालु करियो सोचो थोरो तब्सरो करियो पंहिंजो पाण खे ॾिसो असीं वेठा किथे आहियूं अॻिते असांखे किथे पहुचणो आहे ऐं सम्झा थो उहो इंसानु जेको कुझु न कुझु ज़िंदगीअ में करणु चाहे थो त पोइ हू टिनि सालनि का वॾी ॻाल्हि कोन मंज़िल ताईं पहुची सघूं था अॼु उमेदु आहे अव्हांजे सुवालनि जा तमामु जवाब मिलिया हूंदा इन फ़ील्ड बाबति अव्हांखे ख़बर पई हूंदी अगरि अवां जूं के बि क्यूरीस आहिनि अवांजा के सुवाल जवाब आहिनि अव्हां खे का डिस्कशन करिणी आहे त मुंहिंजी कोशिशि हूंदी त असां यूट्यूब ते नंबर बि ॾेई छॾियूं फेसबुक वसीले जेको असांजो पेज अपलोड थींदो आहे यूट्यूब ते फेसबुक ते उते नंबर ॾेई छॾियूं उते तव्हां पंहिंजूं क्योरीज़ पुछी सघो था ऐं सम्झां थो त अव्हांखे मिली वियो हूंदो इन सां गॾु मेज़बानी में लॻारी खे ॾींदा इजाज़त अला न